अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। तो देखो, हमर हाथ में हे बेर, ये देखो, सीजन के पहिला बोइर। तो आज मैं खेत आए हूँ और चलो बने रहा ब्लॉग में, का करे बर आए हूँ तेला दिखात हूँ, ठीक है। बोइर खात हूँ मैं यहाँ। संगवारी हो, देख सकते हो हमर खेत के काया पलट हो चुके हे। और मोर मम्मी वो देखो अपन गेटअप में रेडी होवत हे। और ये रहे हमर खेत। और एमन में ना संगवारी हो अभी प्याज बोआही, प्याज अउ अति लगे, देखो कर लगे भी हे छोटे छोटे। और एती भी खेत मन ला देखो पूरा चना गहूँ बोआ हे मन में। अउ ये देखो मैं हूँ ये कर। तो ये मन में प्याज थरहा लगाए बर आहे बनना वो मम्मी। ये देखो, ये लगा है ना, वैसने लगाना है। बने रहो ब्लॉग में। देखो प्याज के थरहा संगवारी हो। कौन ला है वो? मम्मी, कौन ला है थरहा ला? बता। तो वीडियो सब्सक्राइबर तो ला है। सब्सक्राइबर ला है? तो संगवारी हो, थरहा ना एक झन सब्सक्राइबर भैया ह ला के दे हे कथे। मोर से त मुलाकात नहीं हो पाइस हे, मैं घर में रहे हूँ, त ओ खेत में आ रहिस कथे संगवारी हो, वीडियो के माध्यम से ही, मतलब वीडियो में देखे ना, तो ओकरे माध्यम से ही हमर खेत तक आ रहिस हे। पहली भी बात हो चुके रहिस हे थरहा के बारे में, तो भैया हा ला के पूरा खेत तक छोड़िस हवे, तो बहुत बहुत धन्यवाद भैया। अगर आप मन ह वीडियो देखत हो तो कमेंट करहू। और मोर से तो मुलाकात नहीं हो पाइस हे, लेकिन मम्मी मन से मुलाकात होए हे, माँ से, तो बतावत रहिस हवे आपके बारे में, बहुत अच्छा लगिस हवे मिल के इसे करके। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। ना मम्मी, ये देखो सुधारत हवे, ज्यादा बड़े बड़े हो गए ना, मतलब ये दे तुमला मम्मी हा फिर लगाबो। खेत ला दिखा ना, पानी पल गए। जा उहाँ धमेला होही ते लाबे। ओ हाँ, एमन खेत मन में ना पानी पल गे। का बोआ हे? चना? ते गेहूं बोआ हे? चना अउ मूंग बोआ हे कहाथे संगवारी हो। लाखड़ी, बटरी, सरसों, धनिया। सब बो दे हस ओ? सब बो दे। तो संगवारी हो सब बोआ हे कहाथे, चना, मूंग, लाखड़ी, धनिया, सरसों, मसूर, सब एके में। एला कोई कोई के लेके दे दो ना। त संगवारी हो, एदे मैं पूरा रेडी हो गए हूँ बांध के। अब ना सुधारना हे हंसिया में, मम्मी जैसे सुधारत रहिस वैसे। अब मोला दिखत कि नहीं दिखत हे। तो ये देखो, मैं नहीं दिखूँ ना, हल्का से बड़े करन देला। आज ना स्टैंड ला पकड़ के लाहूँ संगवारी हो मैं, हाँ। कुछ अउ वीडियो, मतलब आपके जो कमेंट आ रहिस हे एक ठो ना, ओकर वीडियो शूट करूँ कि भी लाए हूँ, तो ओला नेक्स्ट वीडियो मतलब अलग से डालहूँ, ये वाला ब्लॉग वाला अलग से डालहूँ, ठीक है। आप मन अगोरा बनाए के रखू। तो काटथन, चलो हमन, हाँ, जल्दी जल्दी। ये देखो, इसको काटना है, बड़ा बड़ा है ना इसको। देखो, कट गया। तो मिट्टी मिट्टी है। तो चलो ना, काट के मिलथा अपन से, ठीक है। तो संगवारी हो, देखो काट डरे हूँ यहाँ। अब लेगत हूँ मोर मम्मी कर, एक घाव लेके आ गए हूँ, ओकर वीडियो नहीं बना हूँ, दूसरइया हरे, थोड़ा सा वो बचे हवे तो लगावत हे अभी। चलो दिखात हूँ आप मन ला प्याज के थरहा ला। संगवारी, इही मन बसथे हमर खेत में, मतलब अब्बड़ बेंदरा आथे ना नरवा पास में, तेकर वजह से। तो यही कांदा वगैरह वाले लगाथन ना, पेड़ पौधा, तो यही सब मन ह बसथे, तेकर वजह से लगाथन। आय? लहूँ ना। कदे लाइन में? वाह, ए दे, घाम में इलाज ही कि छइहां में रखे ल कहाथे। संगवारी हो, खेत ना एकदम अभी जोता हेबे, पानी नी पले हे वाले में ना, तो बहुत ज्यादा रेंगे बर मुश्किल जथे थोड़ा से। रख देथन छइहां में। ये देखो, रख दे हूँ, अभी जरूरत नहीं है कहाथे। संगवारी हो, देखो, एक अलग बैठे हो यहाँ दे। हमर मम्मी वहाँ दे लगावत हे, सुखाए सन हो गए हे, पानी छीत छीत के लगात हे, पानी ला अलग देवत जात होता है न वो। थकासी लाग गे दादा एकदम। संगवारी हो, देखो, मैं घर में आके बना हूँ भेल, बहुत ज्यादा भूख लगत रिहिस त। तो संगवारी हो, हमन घर आ चुके हन, अउ ना थरहा ह खंगे त थोड़ा से बच गे हेवे लगाए बर, अउ ना एकदम भेल खाहूँ मैं, बहुत भूख लागत हेवे। हाँ, वो आधा हे ना मुरई बीजा डाले हेवे, आधा में प्याज थरहा लगा हवन। तो व्लॉग कैसे लागिस आप मन कमेंट करके बताओ। मैं है ना बस उतनी दूरिया तक के बनाओ संगवारी हो, डोहारे के काम करे, ओकर बाद फिर हमन हेम थरहा लगा बर गे ना, तो एकदम माटी माटी हो गे रिहिस हाथ पैर, हाँ, तो वीडियो बनात नहीं बनिस हवे। मोर भाई भी गे रिहिस हे, ओकर पेपर चलत रहिस, एक बार गिस हवे ओहा। तो ऐसे रहिस कुछ आज के हमर व्लॉग ह, कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ। मिलबो नया व्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।